ले चलो, भगवान खैर सुख राखे, कति गंगा न्याय होगी। ठीक सै, गंगा न्याय हो गया। एक बात और कहूँ थी मैं। हाँ। मन्ने काम की ना कह दिए इब। पहला कौन सा तू सुण्या करती? घेर का सारा काम मैं करके आया करदी। हाँ। अरे देख, दो दो बहू आगी अर मेरी माला ने रंग ल्या दिया घर में। हाँ, ठीक है, तन्ने करया है जो कुछ करया है। बैठी ऐश करया करूंगी। बैठी ऐश करेगी, इतना तो बहाना और छा गया, दो दो होगी, हैं? देख, किस राजी हो रही है, हैं, राजी भी, राजी भी ना हूँ। देखे, ये हाड गोडे चलते रहेंगे, थोड़ा बहुत काम करती रहिए, कदे इन बहुआं के कारण आड़े न्यू पड़ी पड़ी सोए जा, जुड़ जाए कति। जमा ना जुड़न दे, करके काम अर दोनों बहू पिंडी दाब्या करेंगी। ओ, देख ले भाई, देख ले, करे कोए अर भरे कोए, हैं? बाबू। पिंडी माँ चांदणा में दबवाइए, कदे अंधेरा में घेटी तो पकड़ ले। अरे किसी बात करो, देख। ठीक सै भाई, तेरी माँ काम इसे करा है, ये दिन करा ही पाओगी। तेरे के डेरे चाल गए फिर। तेरे चढ़े हैं। है बेहुदा आदमी। देखिए, इतने डेरे चढ़ा दिए तन्ने मेरे, मेरे तो बाल और उड़ गए। माँ भी लागी खाज खोरण सिर में। भाई, इसके डेरे पाले और सै, इसने के मना कहे, मन्ना मन्ना कहा, ये तो पूछा आले। आ बेटी, आए, तू भी बोल नहीं के मैं चुपचाप बैठी। हाँ, हाँ बेटी, चुपचाप क्यों बैठा है? इसका स्यामी जवाब दे, जिद इसका कालजा में ठंडक पड़ेगी। असल में इब्बे आई है ना, इब्बे तेरा रंग चढ़्या ना है, तेरा परछावा पड़ लेण दे थोड़े बार, फिर देखे थोड़े दिना पाछे या डटे भी कोना, तेरे के तेरा पट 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 लगी ये रहेगी, है ना बेटी? सही कहूँ सूं ना? देख ना, प्रिया तो इसी बैठी सै, जणा गुड़िया बैठी सै, धोली मूरत बरगी। हाँ। है ना? मैं तो चाहूँ इसी थी, राम ने इसी दे दी। इब तो तेरा सपना पूरा हो गया। हाँ स्याणा, सपना पूरा हो गया। देखिए, बात कहनी पड़ेगी। तो मैं तो तन्ने कह्या करता, 2 साल तक पाछे लाग रहा था, सुरेश ने ब्याह ले, सुरेश ने ब्याह ले। तू हवार ला रही थी ना, ना बावली, यो दिन तो 2 साल पहले दिखा दूंगा ना तन्ने। ठीक है, फिर वाही बात सै, पल्ला ही पकड़ रखा था, पहले क्यूकर आ जाए? बात या भी तो सही कहे, जन्म मरण और लगन, ये माणस के हाथ में कोन्या है ना, ये तो ऊपरला जो करे है वो होए। ये भी न्यू दांते पाड़े जाओगे के? कि मैं काम धाम भी कर लियो, बातां तै पेट ना भरे। ना, बातां तो कोनी भरे, चाह तो भरेगा। सोनिया, चाह बना ले बेबे। ठीक सै माँ, बना के लाऊं। सारी बारी बदली नहीं कहीं जा तू, या नई नई आ रही है, कम से कम इसने भी सिखा के मैं लखणे। बाबू, कोई काम सीखण की जरूरत कोनी, मन्ने सारे घर के काम आवे हैं, डांगरा तक का भी करूँ हूँ। और ठीक है माँ बाबू, चाह तो मैं बना लेऊँ। ना बेटी, तो आराम कर, देख ले, तन्ने को सा लखण कोनी, सारा काम की चात्तर सै बहू। ना, न्यू तो ठीक कह सै। हाँ। बता, तेरा जी तो लाग रहा है उरे? जी तो लगाना पड़ेगा। लगाना पड़ेगा, के मजबूरी सै? ना, वा बात ना है, इब तो यो ही मेरा घर है, उरे रहना है मन्ने। और फिर एक बात बताऊं, माँ बाबू सब बहुत अच्छे हैं, मेरा जी लाग जाएगा। ठीक सै, अर किमे दिक्कत होवे ने तो बता दिए, कोई किमे कहवे तो, अर बुरा ना मानिए किसे की बात का। ना ना, मैं क्यों बुरा मानूंगी, मैं भी तो घर परिवार में रहोड़ी हूँ। पर एक बात पूछूं? हाँ, पूछ। मेरे तै न्यू बताओ, आप और जेठ जी एक कंपनी में काम करो, फिर भी वे जल्दी चले जावें सुबह और आप लेट जाओ। और दूसरी बात या, बाबू गेल्या जाओ, क्यों? वो के है ना, भाई ने थोड़ा जल्दी जाना पड़े है, और मैं लेट जाऊं तो बाबू गेल थोड़ा खेत का काम करवा जाऊं। अच्छा, ना, ये आपकी बात बहुत अच्छी लगी कि आप बाबू गेला काम करवा के फिर कंपनी में जाओ हो। हाँ, नू है, बाबू बेचारा एकला तंग हो खेत में, मेरी ड्यूटी लेट शुरू हो है, तो मैं कहा बाबू का सहारा हो जाओगा किमे। सही है, तो वो भी बाबू की इतनी उम्र ना रह रही कि बाबू एकला काम लाग्या रहे। हाँ, या तो तू सही कहे है। ठीक है, सो जाओ। ठीक है, चलो। के बात होगी स्याणी? पूरा का सारा काम भी हो गया और फिर भी घर कां ना आई तू? मेरा उस घर में बड़न का जी भी ना करदा। के हो गया इसा? के हो गया के? कोई प्यार तै बोलता है ना मेरे तै। तो प्यार तै बोलना तेरे के गोली मार दी? गोली तै भी भुंडा काम हो रहा सै। उस तै कोई भी काम कोनी करवांदा। और मन्ने, मन्ने माँ हुक्म झाड़ के उरे भेज देवे है। अरे पहले तो थोड़ा बहुत काम भी करवा दिया करदी, ले बेटी मैं करूँ, तू ना करे। अर इब, इब तो नू बोले है, बेरा नी मन्ने के बिगाड़ दिया उनका। ना भागवान, इसी कोई बात कोनी। रहण दे, तू भी बोलण जोगा सै के? ना तो तेरी पहला बूझ करी, ना तेरी ब्याह में बूझ करी, अर मेरी बूझ और खत्म करवा दी तने। यार, तू मन में के पाल रही है, नू तो बता दे मने। मैं तो किम्मे कोनी पाल रही, जो देखण लाग रही सूं ना, वो ही बोलण लाग रही सूं। क्यों, वा के किते की महारानी आ रही सै, अर मैं सारा दिन नौकरानी की तरियां काम करे जाऊं? वा नई नई आई है, जिस रंग में ढलेगी, जब ढल जाएगी बाद में। देख लूंगी, पुरानी होए पाछे तेरी माँ कितना काम करवाओगी उस पे। तू इतनी नई नई आई थी, जब माँ तेरे गैल करवाया करती ना काम। ठीक सै तो, इब उरा बैठ के मेरा दिमाग तो खराब करे ना, जा घर नै जाके किमे काम कर ले। सारा काम तो हो लिया, चल तू मेरे साथ चल, उरा बैठी बैठी बेरा के के सोची जागी। चल खड़ी हो। ठीक सै। माँ। हाँ बेटी। माँ, रोटी तो मन्नै बणा ली, नू बता द्यो सब्जी के बणाणी है? रोटी तन्नै क्यूं पोई? सोनी आप बणा ले अर घेर मत आ के ना। माँ, फिर के हो गया? घेर में काम करने जा रही है वे भी, अर मैं बणा ल्यूँगी, घर नै ही तो हूँ। तू क्या खातर बणा लेगी? और काम थोड़े हैं तन्नै? ते के बात होगी, या बणा लेगी ते के हो जाएगा? हैं, धरती टूट जाएगी? हाँ, धरती टूट जाएगी। माँ, और काम नहीं सा, के काम करूँ मैं? घर के काम में भी बेबे हाथ बटवावै है। हो री सै बेबे, जितना भी करणा है तो उसे नै काम करणा सै, अर तन्नै कुछ भी नहीं करणा सै। नहीं, क्यां नै करणा है, इब ताईं वाए ना करती आई है। हाँ, इब ताईं वाए करके आई है, अर इब भी वाए करेगी। बात सुण, मन्नै तेरे तै कई बार कह राखी है, एक हांडी में दो पेट मत करया कर तू। माँ, ठीक है बाबू, बेबे का आए पाच्छै तन्नै सुख होया ना, तो मेरा आए पाच्छै उननै भी तो किमे सुख होणा चाहिए। ए, हो रहा सै सुख, जिब मन्नै बोल दिया ना तो बोल दिया, किमे काम नहीं करेगी, सिर्फ नहाया धोई अर आराम करेगी। ए बेटी, या तो नुए भांड्या करे, ठीक सै, जाणू हूँ मैं शुरू दिन तै जिसी सै या। जा बेटी, तू निमटा ले अपणा काम, जा। वास कहण लाग रही। के कही सै मन्नै, किमे काम नहीं कर देगी। तू नू मत करया कर, एक नै काख में अर एक नै लात में, समझ गई? कर राखी सै, अपणा काम तै काम राख्या कर। तेरे तै कई बार कह राखी है, एक नै काख में अर एक नै लात में मत राख्या कर, ये ढूंढ नै मूधा मारेगी तू। फालतू बोलण की जरूरत कोनी सै, जितना कहा जा ना उतना ही करया कर। ये फालतू भी मैं ही बोलूँ हूँ। और कौन बोलै सै? बाहर करके आओ, खेत क्यार का सारा का सारा निमटा के आओ, आके तेरी सुणो, हैं? ना, मैं तो कुर्सी घाली बैठी सूं। कुर्सी घाली बैठी हो। रहण दे, तेरे भोभरे में किसे दिन जोक का लठ मारेंगे, तेरे खोपरे का किवाड़ खोल देंगे ये दोनों बहू। तू तो मार मार धाप लिया होगा, ये बहुआं पै और मरवा लिए। तू सुधर जा, मन्नै तेरे तै कई बै कह ली है, ठीक सै, लबर लबर खाए जा, चबर चबर बोले जा है। दाणे हो जा खाण नै, कुणबा हो जा जाण नै। बस बस है, बुढ़ी होगी तेरी साकी सुणदी सुणदी, सुणगी तन्नै? तो फिर सुण सुण के तन्नै मानी तो एक भी कोन्या। चुप ले, होण का के लेगा इब? के हो गया माँ? अरे के हो था, तेरी बल्लो नै पूछ ले के हो था, सवेरे जाके बैठी थी उड़ै बाड़ा का मैं। तो माँ काम करण लाग रही थी। ओहो, या ए काम करे थी, काम तो प्रिया नै करया सारा। फेर माँ, ब्याह में घणा ए सांग खिंड रहा था, वो संगवाया, अर ठाण बाहर नै घणे दिन हो गए थे, कचरा हो रहा था, टाइम तो लाग जाया करे सै। अर तू छोटली बहू का के नाम ले है? उन्नै किमे काम करया भी आज ती? तू करण दे तो वा करे किमे। सारी रोटी प्रिया नै पोई सै, अर एक या सै, जाके नोहरे में बैठगी, जणै काम ना करणा पड़ेगा, आऊंगी तन्नै सारा काम बण्या पाओगा। फिर के हो गया माँ, जे उसनै काम कर दिया तो? मैं भी तो घर का काम करूँ सूं सारा, मैं के लोह की बण रही सूं? इसी बहू आ सै, इसी बहू मैं सूं। माँ, ये तेरी गलत बात सै, तू दोनों बीच में भेदभाव कर रही है, मेरा सुरेश के बीच में नू ही भेदभाव करे है तू। अच्छा, किमे घणा कोनी बोलै सै बहू के स्यामी। इसमें बोलण आली के बात होगी माँ, बात काम की ए तो सै, उसतै भी करा लिया कर थोड़ा बहुत काम। एक कर राख्या सै रोटी पो दी नै, जाके कोई फाड़ी गेर ले साग की, चोक दे, टिकड़े खाए जा। मंदी बोल ले, गाल का घर सै, लोग बाग सुणे भी हैं, कान भी सैं उनके, के इज्जत रखेगी तू मेरी? तो फिर लोग बागां के काम कोनी होंदा? अक उनके घर में के मैं बोल दूं किमे न किमे और? तू के बोलेगी? सब दिन तू बोले ना चाहे, पाड़ तै वाड़े मत रख यार, तेरे तै कई बै कह ली, देखा था ना वासिंग की बहू गेल्यां के बणी थी, पाड़ तै वाड़े करया करदी वासिंग की बहू, दोनों अपणे घरां जाके बैठ गई, एकली पड़ी सै है खाट में। मेरी माँ, तू तो इसी बात कर रही है, जणू सोनिया किमे काम ना करती। हाँ बेटा, कोनी करदी। देख ले बाबू। भाई या ना माने, ठीक सै। प्रिया के आए पीछे। भुगतण लाग रहा हूँ शुरू दिन तै। आज ती मेरी एक बात इसके भेजे में पड़ नहीं रही है। प्रिया के आए पीछे उसनै नू पूछ, घर का काम का के हाथ लगाया सै, अर कोनी करण द्यूं, या ए करेगी। नहीं, काम के तो तन्नै करया है अर के तेरी बहू नै करया है, है ना? हाँ। माँ, अन तेरी बात तै घर पाटेगा। अरे पाटेगा, पाट जाएगा, देख लूंगी घर नै भी। फिर बहू नै कोनी करण द्यूं काम मैं तो। रहण दे, ये दोनों अपणे घर नै जाके बैठ गई है ना, बुढ़ापे में किमे ना बणे तेरे तै, समझ गई? हाँ, दे दे सलाह तू। मैं सलाह ना देंदा, मैं तन्नै नू कहूँ, जब कोई सी ऊंच नीच सोच गई ना, अर कोर्ट कचहरी होगी, अर बस, बस, है, डट जा। तो डट जा, बूढ़ी हो रही है, उम्र कैद बैठवा देंगे, कोई सी नै किमे खा पी के जी दे दिया तै, बूढ़ी हो रही है, मरिए लिकड़ेगी जेल में के। जाके उस बैठक में बैठ जा, आड़ै दंगालण की जरूरत कोनी सै। बहू छोरियां घर सै यो। बैठक में बैठ जा, बैठक में। तो इसा भेदभाव क्यों कर रही है माँ, तू नू बता तू। वा नहीं है तो इसका मतलब थोड़ी है कि वा काम के हाथ ना लगावेगी। बेटा, तू इतना जोर तै ना बोलै, तेरी बोड़िया सै वा, ठीक सै? अर तन्नै के बेरा सै, के आच्छा सै अर के गलत सै? ना, मन्नै के बेरा सै, तन्नै यान रेगड़ू। और रेगड़ू तै भी कम सै। अर सारा काम मेरा बेटा सुरेश करै सै, तो ले सै एक बहाना कंपनी का, चल पड़ै सै। डट जा तू, रहण दे। इब तू उन बहुआं में लाग रही थी, इब तू इन दोनों छोरयां में लागी। अरे बस लेण दे इन दोनों के ढूंढा नै, इस घर का क्यों घेर बनाण पर लाग रही है तू? अच्छा, ये मन्ने घेर बना दिया। हाँ। ठीक सै, के कह्या करदा जिद, अक इस बहू नै इसी आगी, कंपनी में लगा दिया, मेरे गेल काम कोनी लगाया, आज तो नहीं से कि मेरा आण लागी। देखे, मेरी बात सुन ले। मैं बिना गेडी का लोटा सै, जी करे सै ना निन्ने पलट जा सै। मेरी सुन ले, मैं तन्ने सोचूं हूँ अक इन दोनों का बसा घसा रह जा, पर तू कोना बसण दे इन्हें। देखे, एक बात बता, वो छोटली बहू ने बेरा कोना क्याहें का, उसने ढके ढोल सै, ढके रहण दे, ठीक सै। ये तेरे पाड़ तवाड़े, किसे दिन तू तेज बोले, तेरे मुंह में तै किमे लिकड़ी पावेगी, वो बहू ने बेरा पट जाएगा, और वा जाके घरां बैठ जाएगी। क्यों छोरे के ढूंढ का नाश कराण लाग रही तू बेशरम? मेरे तो के बेरा, बेरा पाटेगा कि ना बेरा पाटेगा, तै किसे दिन भांडा फोड़ेगा जरूर। मेरे ऊपर जाड़ बजाए जा तू, तो मैं तो यो चाल्या। भाई रे, तू जा, लिकड़ ले। मैं 1 घंटे पाछे रोटी, मैं ताश खेल आऊं भाई, या तो मारेगी। ताश हो क्या करे स्याणा आदमी, ताश अर घर का नाश है, तन्ने तो बिठा रख्या है यो बेड़ा गर्क है। कमी तन्ने ना छोड़ रखी माँ। हाँ, हाँ बेटा, मन्ने तो आपे कोनी छोड़ रखी, मन्ने जोड़ जोड़ कर दिए, थारा गू मूत कर दिया। वो स्याणा आदमी कह्या करे। तू सरेआम भेदभाव कर रही है और सबने दिखवा रही हो। या लाल लत्ता आली आ जा है ना बेटा, जिस सबकी जबान चालण लाग जा सै। लाल लत्ता आली छुटने का भी आ रही है। अरे, ई भाई सै। फिर? तने भी कोनी सुहाई। हाँ, उसने सिर पे बैठा ले। अरे, इसने आंगली पकड़ के हंडा ले। क्या हंडा ली? और ना तो, न्यू कह वा तो काम ना करे। तने कोई काम कोनी के? एक तो गया सै माथा मार के, जाके कर ले काम और करवा दे। ना, मैं के करूँ काम? काम तो सुरेश करे है। के जा सै, सवेरे लिकड़ा सै, कंपनी में तो आंदे मुंह बाके पड़ा सै। तो वो भी काम होगा। वो बस, बस, झंडे लहरावां बेटा तेरे तो काम के। ठीक है, ढंग तेरा करवाओगी तू घर का नाश। मैं कराऊंगी। न्यू कोनी बेरा, माँ ने तो डांट रख्या सै यो, जब मैं ना होंदी तो कदे का बेड़ा गर्क हो ले रही बने। बड़ जा भोर में, इस तो पाछा और किमे दिखदा है ना, ना तो लुगाई दिखदा, लुगाई तो घेर दिखा सै बेटा, ना यो कमरा दिखा सै। बेरा ना के गो बह रही सै इसमें। बाबू। हाँ बेटा। के परवा दिया तन्ने मेरे ते यो? अरे दुखी हो रहा हूँ। मैं के करूँ, मजबूरी सै। कोई बात ना, मैं के राजी हूँ तन्ने दुखी करके। ये वो बहू के आगे न्यू कह राखी है, अक तू प्राइवेट नौकरी करे अर मैनेजर लाग रहा कंपनी में। ये बता, तू उड़ै कंपनी में कुर्ते पजामे पहर के जागा बेटा? ये तो कपड़े पहर कर बैग टांग के तो जागा, उसकी हमने आंख बांधणी है। देखे उसने बेरा पट गया ना, अरे तो खड़िया खोड़िया कर देगी। तो बाबू, झूठ बोलनी जरूरी थी? सीधी सीधी कह देंदे, अक छोरा तो खेती करे है। और इतनी तो मैं भी जाणन लाग गया उसने, बहुत समझदार है इन चीजां में। झूठ तो बढ़िया, बोले मन्ने साची बता दे किसी चीज की हो तो। बेटा, ये पहले मन्ने के बेरा थी, पहले तो मैं न्यू सोचूं था ना, अक मखा कदे देखा इसने न्यू बेरा पट जा जमींदारा करे है और नाट जा। पहले तो मन्ने न्यू था, इब मन्ने बेरा पट्या है, बहू तो समझदार है, पहले बताए देता तो ठीक था, पर इब तो जो कही गई वा कही गई बेटा, इब तो के है। बाबू, मैं तो बुरसट दाब दाब के दुखी हो रहा हूँ। या बेल्ट देखिए कितनी करड़ी है। बेटा, थोड़े दिन की बात सै, डट जा, ठीक सै। मन्ने ना एक बै न्यू देख लेण दे, एक बै ठीक टाइम आ गया ना, मैं बहू के आगे सारी बात साची बता दूंगा। बाबू, वो कद आओगा ठीक टाइम? अरे बेटा, आ जाएगा। न्यू कहा करे, बखत तै पहले अर भाग्य तै अधिक किसे ने नहीं मिल्या अर ना ही कदे मिले। पर बाबू, वह बात सै, जब बाद में किमे दिक्कत होगी, जब के करेगा? अरे पाछे की पाछे देखांगे मेरा बेटा, इतनी आगे की नहीं सोचा करते। बाबू, ठीक सै। सोच के तो सारी चालनी पड़े है, मन्ने बेरा है ना, पर मेरे दिक्कत के सै। अरे तो फिर तेरी दिक्कत तो हमने भी जाण सै, पर एक बात बता, इब ब्याह हो गया, ब्याह पाछे तन्ने वा छोड़ के कित जागी? माँ बाप इसके ना, चाचे ताऊ इसके ना, मामे फूफे इसके ना, यो एक छोरा सै इसका भाई, यो इसका भाई इसने कई एक दिन ती अपना घरां बैठा के रख लेगा। ब्याह पाछे अपनी बाहण ने कोई ना बैठा के रखा करे, तू टेंशन मत ले, बेरा पट जाएगा तो कित जागी? आड़े रह गया और कड़े ठिकाणा है, अरे म्हारी ए खोर में खागी। बाबू, तू तो सारी बातां नै ओळी लेके our new सोचे है, अक किम्मे होए जाओ, कुछ ना हो, बस मेरे छोरा घर बस गया, वा ए बड्डी बात सै। अरे बेटा, फिर या छोटी बात सै, तू अपने आप पे देख ले नै, जे किसे के आगे साची बता दूं है, मूल भी कोई नाड़ ना मोड़े। अरे फिर तने कोई बताए पाछे, अब वो तो शुक्र सै गांव में किसे ने बेरा कोनी, ना तो भांजी मार दे। तो बाबू, एक बात बता, मेरा ब्याह करना जरूरी था? भाई का ब्याह हो रहा था, बंस बेल तो अपनी उड़ै ते भी चाल पड़ती। बेटा। पर न्यू किसे ती धोखा में राखना, मन्ने तो बाबू अच्छी बात लागती बेटा, कोनी। कोई बात ना, अरे मैं एक बाप सूं, अरे तड़के मन्ने भी पां पसारने सै, मैं घणा बड़ा, घणी उम्र ना रह रही मेरी, बतेरी बड्डी उम्र हो रही सै, घणखरी जी ली, थोड़ी ए रह रही सै। अर तड़के मैं चला गया ना, फिर साबत उम्र पछताओगा। मैं न्यू सोचूं हूँ, मेरे जींदे जी या जिम्मेदारी और रह रही है, या और पूरी करके चला जा, तेरा ढूंढ बस जाएगा ना, फिर मैं अपने आप आराम तै पां पसार जाऊंगा, फिर ना हमने जनता कहेगी मेरा बेटा। बाबू, मेरे तो यो डर रह जा है, अक यो बसा बसाया ना उजड़ जा किसे दिन, फिर कित्ते जोगे ना रवांगे। कित्ते गाम में ना उजड़े। तू न्यू सोचे, गाम में किसे ना बेरा पाटे, जे एक आदमी नै बेरा पाट गया ना, जब्बे पोल पट्टी खुल जाएगी। तो बेरा क्यूकर पटेगा, अखबारां में आवे के म्हारी बात सारी? हम बतावां हैं जब बेरा पटेगा किसे ने। मेरी माँ और भाभी कुकर लड़े जां आपस में, और मेरी भाभी का सुभाव तन्ने बेरा है। देख, चिंता ना करे तू, ठीक सै। यो ऊपर बैठा ना लीली छतरी आला, यो सबका रुखाळा सै। अर इसे नै म्हारी सारी बातां का बेरा भी है, हमने यो बचावैगा। तो बाबू, यो नू तो ना कहता अक झूठ बोल के किसे की जिंदगी बर्बाद करो। बेटा, हमने किसकी जिंदगी बर्बाद कर दी, बता? हमने किसे का चोरी कर दी, किसे का डाका मार लिया? बाबू, थम भी इतने भोले ना बणो। थमने नू बेरा अक मेरे के दिक्कत सै के नहीं, अर थमने उनते एक बार भी ना बताई। सच्चाई बता दे और तो के बिगड़ जावे? अरे तू एक बात बता बेटा, हैं? अरे 4 दिन तक उसकी गेल्या तेरा रिश्ता जुड़े ना होए है, तन्ने उनकी चिंता घणी होण लागी। अरे मैं तेरा बाप रह, मैं 25 साल तक मन्ने तू पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, तू जेर ते शेर कर दिया, हैं? अपने तै ऊंचा लांबा चौड़ा कर दिया तू। अरे तन्ने मेरी तो चिंता कोन्या रे? बाबू, चिंता तेरी है, जब भी कहूँ हूँ, पर मन्ने झूठ ते डर लागे है। झूठ ते बड़ा पाप कोई ना होता धरती पे। कुछ ना होता, चिंता ना करे, तेरा घर बसावण खातर झूठ बोली है, ठीक सै। अर जै एक झूठ बोले तो किसे का घर बसता हो ना, वो झूठ 100 साचियां ते बराबर हो है। देख ले बाबू, बाकी ले खेत आ गया, मैं कपड़े बदल आऊँ हूँ। हाँ, ठीक सै। हाँ, तू लत्ते बदल आ, मैं पाऊंगा तन्ने उड़े किले में, आइए। ठीक सै बाबू। बाबू। हाँ बेटा। के इतनी करड़ी टी शर्ट ले के दी, पेट भिंचण लग गया सारा। बेटा, ठीक थी या टी शर्ट जिस टाइम पे ले आया था, इब होई है या। थोड़ा कस्सी का काम और माड़ा बत्ती कर लिया कर बेटा, दे तेरा पेट लिकड़ आया। कोई ना बाबू, इब कई दिन हो गए थे काम करे, ज्यां तक घणा हो गया। कोई ना, महीना 20 दिन लाग्या रहेगा ना लगातार, न्यू कस्सी का काम करे जागा। यो पेट ते बेटा तेरा टोया भी ना पावे। ठीक सै बाबू, तू आराम कर ले थोड़ी देर, मैं कर लूँ आप पे। ना, आराम के कर ले, मैं एक बार पाणी की बोतल भर ल्याऊँ तेरी खातर, हैं? हाँ, ठीक सै बाबू, लिया। ठीक सै, कर ले तू इतना। प्रिया, एक बात तो है, तेरे आए पाछे घर के कामां का बेरा ना लागता। पहले मन्ने पूरे घर का झाड़ू पोछा करण में 2 घंटे लाग जाया करते, अर इब आधे घंटे में आपां सारे घर का काम सरका देवां हां। फर्क तो सै बेबे, एक तो एक जणी करे अर एक उसे काम ने दो जणी करे। दो हाथां का, चार हाथां का बहुत बड़ा फर्क हो जाता है। यूं करियो, रोटी थम बना लियो, सब्जी मैं बना दूंगी। ठीक सै बेबे। ठीक। हाय प्रिया, क्यां तै पोछा मारण लाग रही है? अर तेरी हिम्मत किस तरह होगी इससे काम देण की? फिर माँ के हो गया, जे उसने काम कर दिया तो? मैं के नौकरानी सूं घर की? माँ। अच्छा, क्यों? माँ। तन्ने बोला किमे? माँ, मन्ने अपनी मर्जी तै मारा है पोछा। Our new बेबे पे हाथ किस तरह ठाण लाग रहे हो थम? दांव उठा दिया बेटी, जी मैं तो नाट रही हूँ ना काम तै। माँ, मैं क्यों ना करूँ काम, न्यू बताओ मेरे ती। अपने घर में भी तो करया करती। अपने घर में करया करती बेटी, अर उरा कोन करणा। या के काम आवैगी? या हो री खा खा के पथवारी सी। ना हजार बार कह रखे, तू काम ना करया करे, फिर भी तेरा समझ में कोनी आ रही। फिर पथवारी सी हो रही तो मेरे लोग की कमाई खाऊं सूं, थारी कमाई कोनी खाऊं। घणी ना बोले, आई लोग आली। माँ, ठीक तो कह है वे, कितना काम हो जाए घर का, एकली क्यूकर करेंगे? दाऊ करेगी। माँ तो नू चाहवे सै, मैं नौकरानी बन के रहूं अर ये मालिक बन के रहवे। ना, ना बेबे, हाँ। मैं तो ना मालिक बनना चाहती। माँ, क्यों तू म्हारे भी मन पड़वावे है? अच्छे काम कोनी है तेरे। मन के पड़वा दिए बेटी इसमें? जो बात कही है ठीक कही सै मन्ने, कौन सी गलत सही इसमें? फिर माँ मेरे क्या हाथ टूट रहे हैं? मैं क्यों ना कर सकती काम, न्यू बता। ये तू नई बहू सै, ज्यां तै नहीं कर सकती। माँ। सारी जिंदगी काम ए करेगी, के भै भै लगा रखी सै? फिर माँ मैं भी तो बहू ए सूं, मैं के सूं और इस घर में नौकरानी सूं के? तू सै ना घणे दिन की होगी आई जाई, ठीक सै, तन्ने सारा बेरा सै बाहर भीतर का। तो माँ। अर ये याणी स्याणी सै। कौन सा मैं खेत में काम करूँ हूँ, अक घेर में करके आऊँ, घर का ही तो करूँ हूँ। प्रिया, चाहे तन्ने कितनी समझा ले, फिर तेरा बेटी समझ में कोनी आवे। तेरे आगे तो वो हो रहा है, भैंस का आगे चाहे कितनी बीन बजा ल्यो, उसका कोनी दिमाग पर चढ़दी बात ने। और कर लेगी, इसका क्या बिगड़ रहा है किमे? सब्जी मैं बना लूंगी, रोटी तू बना ले, इस तरह लाग रही है ज्ञान बांटण ने। और खबरदार है, जाग इसने काम की कह दिया तो। सुन गी तन्ने, मैं आंख्यां में का जी ले लूंगी तेरा। खा गी मन्ने न्यू देखा आड़ी आड़ी। सत्यानाशण है, निभाग की देगी। इसने मैं बनाऊंगी बहू आली। सुरेश के ब्याह तै मैं भी राजी थी, पर मन्ने के बेरा था उसका ब्याह होंदे या बुड्ढी नू रंग बदल जाओगी। आहा, ले खेत क्यार का भी हो गया। एक दो टूक खाकर बाजार में जाऊंगा। बाबू। हाँ बेटी। बाबू, मन्नै आप तै एक बात करनी थी। हाँ बोल बेटी, के चाहिए? ना बाबू, चाहिए किमे कोनी। वो माँ नै ना आज बेबे पै हाथ ठा दिया। अरे बहू पै हाथ ठा दिया उसनै आज? हाँ बाबू। या ए कसर रह रही थी। अर किमे बात भी ना थी, हम तो झाड़ू पोछा करां थी मिलके, बस इसे बात पे बिरचगी अक इस पे पोछा क्यों लगवाया? क्यों बाबू, मैं घर के काम क्यों ना कर सकती? या डाकण है, कित गई रे? सुणै है? आइए एक बै, नाश करेगी। बाबू। या मेरे घर की खुशियां खोस है। ऊ धमका दे, हाथ ठाणा। ना मैं के बहरी सूं? बहरी सै, हैं? एक बात बता, तेरे हाथ घणे चाले हैं के? बहू के ऊपर तन्नै हाथ ठाया किसा? देख, बोलती हो तो। छो छो में उठ गया जी। छो छो में उठ गया? बाबू, न्यू हाथ ना ठाओ। ए बेटी, हाथ ना ठाऊं तो और के करूं इसका? हैं? ए छिनाल, तन्नै शर्म नहीं आती? आखिर तू भी एक औरत की जात सै। ए, इस बहू के ऊपर हाथ क्यूकर ठा दिया तन्नै? तन्नै शर्म नहीं आई? कित तै ल्या रही है तू इतना कालजा? ए बेशरम रांड, बोलती क्यों ना आई बे? पेट में जीभ पड़गी? पेट में जीभ ना पड़ी, छो छो में उठ गया जी। तेरा छो इसा के हो गया? हैं? छो मेरे भी उठे है। ठीक है, जी तै इसा करे है, तन्नै लात घूंसे की मशीन में देके तेरा सण कर दूं। पर न्यू सोच के देखे, घर की शांति भंग हो जाएगी, लोग तमाशे देखेंगे। आज तै पहले तो तन्नै घणी पे तोड़ दूं मैं। न्यू सोच के मैं कोई बात ना, आ जाएगी बाज, आ जाएगी बाज। ए शर्म किते की। बहू के आगै तो चुप हो जा, किमे तो शर्म कर। नहीं, एक बात बता, इब तन्नै डर भी लागे, तन्नै शर्म भी आवै है। पहले कित जा रही थी, जब मैं घर में ना होता, जब तू क्यों जा रहा है, शक्तिमान आ जाया करे के तेरे मां, मेरे आगे ना बोलती इब तो। जिब तो बात दूसरी थी, अर इब बालक ब्याह दिए, तड़कै बहुआं के ऊपर हाथ ठावै, वो के सोचेंगी, अक यो तो न्यूए पिटता होगा अपनी साथ। बात सुण ले, घणी मत बोले, ठीक सै? इब भी थप्पड़ तले खड़ी है, पट पट तेरी जबान चालण लाग रही है। एक बात बता, या नई बहू आई है, इससे पहले कौन काम करया करता है? वो बढ़िया बहू करया करती ना सारा काम। घेर का। बीमार होया करती, तेरी तो दवाई का, गोली का, ताता पाणी करया करती, सब काम वा करया करती। कानां में का ना लिकड़ै है के, पड़दे पाड़ेगा, डट जा इब तो। पड़दे नहीं पाड़ेगा, मैं तन्नै जीता मार दूंगा, बता दी है। हाँ, या तो दिखै है सब। मेरे घर नै मेरे ढूंढ नै रह लेण दे। बहुत मुश्किल तै मन्नै इज्जत कमा राखी सै, our new कहा करै इज्जत कमाणी आसान होया करै, इज्जत बणा के राखणी मुश्किल होया करै। अरे मन्नै कमाई भी अर बणा के भी राखी, नाश करा दी मेरी इज्जत का तू। तो के जुल्म हो गया? गलती इंसान तै होंदी होगी। तू इंसान कोन्या, इंसान कोन्या तू, आवारा सै, आवारा। पटी जा, बस यो काम है तन्नै। चा की घूंट बणाई थी, वा भी कोनी पीण जा। चा की घूंट है। टिकड़े तो खाणे क्यां नै देवै थे? मन्नै टिकड़े खाणे थे। ये बाजार में जाए दो टूक खाण की सोची थी मन्नै, के बेरा तू खवाओगी मन्नै पलोथणे। काम कर ले, चीर ना कढ़ावै, जान तै मार दूंगा। बकवास करे है। ए बहू, एक चा का कप दिए। बेरा ना, इस घर में सारां का के हो रहा है, वो उसकै मारै है, वो उसकै। मेरे तो किमे ना, इब तो पड़गी होगी तेरे कालजे में ठंडक। पर बेबे, मन्नै के कर दिया, न्यू बता दे। कदे तू न्यू सोच के घणी राजी हो रही हो कि मैं घर की नौकरानी बणगी अर तू घर की मालकिन बणगी। पर मैं तो इसा किमे ना सोच रही, अर तम मेरे पे क्यों छो मारे हो? मेरी के गलती है? तेरी गलती तो कोई कोनी, पर तेरी या खुशी भी घणे दिन की कोनी। के मतलब? के मतलब नू सै, असली खेल का तो तन्नै बेरा ए कोनी के घर के तेरे गेला के खेल खेलण लाग रहे सै। मेरी गेला खेल? बेबे, तन्नै मेरी कसम है, मेरे ती सारी बात बता दे, अक के बात सै। तो सुण मेरी बात। तू देख, तन्नै आड़ै के करना है? इतना बड़ा धोखा करा इनने मेरे अर मेरे भाई की गैल। म्हारी के गलती थी इसमें? बेबे, मेरा फर्ज था तेरे ती बताणा, इब तू जाणै अर तेरा भाई जाणै। फर्ज तो के था, सबका अपणा अपणा मतलब था ना। इसे बताण आली थी या तो ब्याह होंदे क्यों ना बताई? बाबू, आज तो मैंने फिल्म मिस कर दी। अरे बेटा, कोई बात ना। अरे यो काम तो मन्नै बहुत पहले कर देणा चाहिए था, पर ये मन्नै लगा यो एपिसोड रोज टेलीकास्ट होया करेगा, तड़के देखिए, परसों देखिए। और सही सै बाबू। हाँ। ये मेरी माँ ने तो है ना, मेरी भाभी कसूती तंग कर राखी। अरे यो सारा घर न्यू अधर ठा रखा था ना मेरे। अरे मैं तो न्यू कहूँ, मैं इतने दिनां तै चुप रहा था, जाए तो या बेल खुलागी। माँ, हाँ। दर्द दर्द तो नहीं हो है? ना बेटा, किमे कोनी। इन्नै बेरा हाथ तले बैठी है, दर्द कहीं ते को रहा होगा कनपटे पे। नवीन? नवीन है? बेटा, जा कुर्सी ल्या। ले आऊं बाबू। और नवीन, ठीक सै बेटा? ठीक ले। कुर्सी ले ले, बैठ जा। बैठ जा बेटा। न्यू क्यूकर एकदम बिना बेरा ना? आपकी कोई बात कोनी सुणनी। प्रिया, ए बेबे प्रिया। अरे बेटा, किमे हमने भी बताओगा, के बात सै? भाई। बताओ प्रिया, के बात थी? फोन पर रो रो के बतावै थी मेरे तै। भाई, इन सब नै ना अपणा तै झूठ बोली अर सब तै बड़ा धोखा दिया। ना तो किते कंपनी मैनेजर खेतां में रुलता हांडै है, और दूसरी बात, इसकै कैंसर है, डॉक्टर नै जवाब दे राख्या इसती। ए बेटी, तेरे ती किसने कह दी? किसने कह दी तेरे ती इसकै कैंसर सै? कहवै कौण था? मन्नै बताई सै सारी बात इसतै ही। क्या खातर बताई तन्नै? अर के पाग्या तन्नै? बताई पर कितना काळजे में ठंडक है। अच्छा, मैं जो करे जाऊं वो गलत, अर तै जो करे वो ठीक सै, बिना बात के तेरे थपेड़े खाए जाओ। भागवान, या बहू ठीक कह है। बेटा नवीन, बेटा मैं हाथ जोड़ के ना अपणी गलती मानूं हूँ। बेटा, मैं ना अपणे बेटे के मोह में आंधा हो गया था। बेटा, स्वार्थ में मेरे दीदे मच गए थे। मैं न्यू नहीं देखूं था कि मैं गलत करण लाग रहा हूँ, अर मैं भूल गया था कती अक बेईमानी के अर झूठ की नीम के ऊपर रिश्ते की बुनियाद नहीं टिक्या करती। हाँ बाबू, ठीक है मेरा भाई, अपणा आप नै बहुत इज्जत आळा बतावै है ना तू, बहुत खानदानी बतावै है ना। या पगड़ी तेरे शोभा ना देती बाबू, थारा जिसा घटिया आदमी मन्नै दुनिया में नहीं देखे। हमने एक बिन माँ बाप की बेटी की जिंदगी खराब कर दी, के मिला थाने? भगवान भी माफ नहीं करेगा। हे बेटी, तू ठीक है, मैं या पगड़ी पहन के लायक कोन्या। बेटी, तुम दोनों बाहण भाइयां के मैं पायां में धरूं या पगड़ी नै बेटी, मन्नै ऐसा सजा मत दो। बाबू। मेरे घर की इज्जत सै बेटा, तेरी बाहण, इसनै लेके मत जाओ। बाबू, मेरे तै कोई उम्मीद ना रखै, क्योंकि मैं इब बात मानूंगी जो मेरा भाई कहेगा। ना, मैं भी बेबे नै भी एक मिनट भी कोन छोड़ूं। चल बेबे, चल। अरे बेटा, इतने कड़वे बोल ना बोल रे। ए बेटी, ए प्रिया, ए। देखे भागवान, या बात तो एक दिन होणी ए थी। जच्चै तो मेरै थी या बात अक दाबा खराबा करया करै, पर मन्नै न्यू सोची अक मेरे बेटे नै ब्याह दूंगा, पाछै जो होगी सो होगी। देख, मैं तन्नै लाख कह्या करता, इन दोनों बहुआं में तू दो बात मत करया कर। देख, तन्नै दो बात करी, अर बहू नै वा बात फोड़ दी। ना तो इतने छोरा जीवै ना, इतने बहू नै बेरा नहीं पटण दूं मैं या बात। मन्नै माफ कर दे जाना, ये गलती मेरी सै। जै आज ये थप्पड़ ना मारदी, तो या के मुंह खोलदी? ना स्याणी, माफ तो तम मन्नै कर दो, गलती तो है मेरी सै। देख बेटा, होणी होण नै बणी है, अर काल कै टाल कोन्या। मन्नै या गलती करणी ए नहीं चाहिए थी, वा बेचारी पराई जाई। अरे, वो हमारे घर नै किस, सिर्फ इसे भरोसे पे, इसे विश्वास पे आई थी। अब उसका घर बस गया, अच्छा घर परिवार त्याग्या, अच्छा कुणबा त्याग्या। अरे हमनै के हक था, के हक था उस इंसान छोरी, उस पराई का? हमनै दिल दुखाण का, उसका जीवन बर्बाद करण का। अरे ब्याह रोज रोज नहीं होते, ब्याह एक बार होया करै। अरे एक छोरी की खातर है ना, उसका ब्याह एक बहुत बड़ा एक त्योहार होया करै। अरे हमनै उसके त्योहार में उसकी खुशी आग ला दी, आग ला दी। मन्नै मेरे करे की सजा मिली है और मन्नै ऐसी सजा मिलनी चाहिए थी। हे भगवान, मन्नै माफ कर दे। अरे बेटा, तू मन्नै माफ कर दे। गलती तेरी ना है बाबू, गलती सारी मेरी जिंदगी की है। होणे नै कौन टाल सकै है? अरे माँ।